ज़िला काउंसलर शहीद बेनज़ीराबाद जे मेंबर ऐं इंडस पब्लिक सोशल फोरम जे ज़िले जनरल सेक्रेटरी नवीद वली कीरियो पारां सकण प्रेस क्लब खे आजाणु ॾिनो वियो જેમે સમુદ્રણ મેમ્બરન કે સંધજી સقافત موجب અજરો કો ઓઢાઈ વયું ઇન મોકકેતે નવીદ વળી કીરો ગલહી દે ચયો તો જડે કા હોશ સંભાળ્યો આએ તે કા સકણ પ્રેસ ક્લબ કે હંમેશા મતહરક દેઠો આએ સાહફસં ગલોગત તાલીમ એ સહેતજી બેહતરી લાય કોશિશુ વઠણ સમૈત સમાજી કમન મે હિસ્સો ગંઢણ સંધન મસબત કિરદાર આએ ઇન ચયો આસા સકણ પ્રેસ ક્લબ કે તરબિયતગાહ સમજના આહ્યું જથે નોજવાન સાહફિન કેસ शफ़ाफ़ सहाफ़त ऐं सहाफ़त खे ख़िदमत करे समुझण जो दर्श ॾिनो वेंदो आहे मूं बि कुझु वक़्तु सहाफ़त कई तॾहिं सकण प्रेस क्लब खे वेझो रहियुसि त परखण जो मौकियो मिलियो सकण प्रेस क्लब जे सदरकादी जावेद सणाई सीनियर नायब सदर रज़ा मोहम्मद शियाल गुलाम हैदर सोलंगी ऐं गुल मोहम्मद कीरियो अलॻि अलॻि ॻाल्हाईंदे चयो त असीं शुक्रगुज़ार आहियूं नवीद वली कीरियो जा जंहिं आॼाणु ॾेई इज़तूं बख़्शियूं आहिनि हिननि चयो त सकड़ प्रेस क्लब जी पूरी सिंध में अलॻि सुञाणपु आहे हीउ इदारो हमेशह मज़लूमन ग़रीबनि ऐं बेपोछ माण्हुनि जो भर झलो रहियो आहे जॾहिं त समाजी ऐं फलाही कमनि में पिणु अॻियुनि सिफ़िन में नज़र ईंदो आहे वक़्तु अचण ते मज़ामती किरदारु अदा करण में बि कॾहिं पोइ ते न हटियो आहे आजियाणे में काज़ी परवेज़ सनाई राजकुमार रोड अदनान ख़ान दादो जीशान दाद सूमरो मंसूर लघारी अब्दुला मक्सी गुल मोहम्मद सजाद मक्सी मोहम्मद रमज़ान मक्सी ग़ुलाम नबी मला अब्दुल ग़नी मक्सी ग़ुलाम रसूल कीरियो ऐं अहसन भट्टी समेत केतिरा ई साफ़ी ہوا हुआ इन खां अॻु नादर अली कीरियो ऐं अमीर बख़्श कीरियो पारां आयल महिमाननि जो आदर भाव कयो